कैसा सुघर सुघर कमसीन 40 बरिसा लवंडा रही 40 बरिस के लवंडा रही करिए करिए देह रही 6 फीट के शरीर रही साड़ी पहनी लोग नीचे से छोट हो जाई मेकअप करे खातिर घुंघरू बांधली लोग मंच पाई लोग तो 13 किस्म के पेन पहना मुर्दा शंख पत्थर पर रगड़ के मुंहवा पोतली लोग जन्नी ओइसन लवंडा के देखे खातिर पुरानिया लोग 15-20 किलोमीटर पैदल चल जाते रहे उस समय रहे आज ओ घड़ी भाई वेपर ट्यूबलाइट जरूरत रहे ओ घड़ी गैस पेट्रोमेक्स लंटेन के समय रहे वो घड़ी के गीत हो बबुआ तो जानिए कि वो घड़ी 2 गो नाचना चल जात रहे एगो मोटा का एगो मेही का आ ओकरा बाद जब फिल्मी दुनिया आई तो डिस्को डांस हो गई आज जब भाई खेसारी लाल जादू अइले हां तो जेपी भैया हाचवा नाच खबर यही में हाचवा नाच खबर ले तो यही में हाचवा नाच कैसे लागल तो तनी मास्टर धुन दिखाओ के राजा ओने के लाइन काट देले बड़ो काट दी हो होने के लाइन काट दी हो बिगाड़े खातिर लोग कोनो उपाय उठा ना धरे हां सोने के लाइन काट दी हो हां अब तनी ये धुन बजावो आ यही पे हाचवा नाच कैसे शुरू भइल तनी ध्यान दे ये जाने कि हाचवा नाच आ वो घड़ी के समय में वो घड़ी लवंडे पर बुझाई के मार होई बोला बोला ए लवंडा ओइबो के तारा डेरे पर चढ़ जाए आ वो जाने कि लवंडा कैसे ओहो जेकर वर्णन ना होई वो लोग जाने कि जब मंच पे आई उनका वो लोग पढ़ल लिखल माने कॉलेजे कर रहत रहे लोग वो लोग मंच पे आई तो कैसे यानी हाउ गमछिया दी हमारा लड़का जब मंच पाई लोग तो उनका लोग के भाव कुछ औरे रहे तोरा मैडम लोग का धनी ठीक से देखी मैडम चिन्हे में तोरा भूल होता मंच पे आई लोग तो पहले सजिंदा के जाके प्रणाम करी जाके सजिंदा लोग के प्रणाम अरे मार देवे के चल जीवे स्टेज के नीचे उमा सकर के मुंह पर माइक लगल बा लगब मुंह जन्नी मंच पाई लो तो सुमिरन कैसे करी लो पढ़ल लिखल तो हाई क्वालिटी के रहत रहे लो शिक्षा तो उच्च स्तर के मिलत रहे नु तो आवते आवते गोहराई लो का कहि लो ए जी सूर सती ने सूर दिया आ गुरु ने दीन हा ज्ञान मातु पिता ने आरी जन्म होती हो तो कर्म लिखे 3 हाला जब चौकी पर फानी लोग कैसे रहो सब हंसता नहीं तो वही जो लोग हंसे लगी लेकिन एक आदमी के मुंह पर हंसी ना रही के करा जेकर स्टेजवा में चौकिया लागल बस से करा जानी वो देखी है कि 80 किलो 85 किलो का लवंडा होई आ 3 हाली हुमच देले बा एक आध हाली गलतियों से हुमच दी तो हमार चौकी का पौवा दांत छियारिए दी जानी तो उनका मुंह हंसी ना रही आ वो घरी बबुआ तब देखी तो वही में मोटका में ही क्या कैसे लगाई लो भाव लग जाए हां कैसे भिखारी ठाकुर जी लिखा तनी का कि नीचे बाड़ी खौलत गंगा मैया ऊपर बहे हो धार नीचे बाड़ी खौलत गंगा मैया
मैया खाड़ा कैलिया ताही के परवा गंगा मैया ताही के ऊपरवा गंगा मैया खाड़ा कैलिया भैया जय हो कि गाना हो मैया तो हके चढ़ाई बोले मैया पियरी मुलायम सिंह जय हो हमरा केकरा कहनी है दीपक भैया हमरा देवेंद्र प्रधान जी आवाज सुनो तो तो मंच पर चली आई रह के माला पहना के हम सम्मान करब हमरा दीपक भैया हमरा भाई हमरा संजीव जी उत्तर प्रदेश पुलिस के जवान बानी भगवान तारा पद प्रतिष्ठा में चार चांद लगौले रहस ये ईश्वर से कामना करब जे हमने के आ प्रधान जी आवाज सुनो तो तनी मंच पर चली आई हां रव समर्थक लोग के प्रेम हरवा साथ त तनी कहे के भाव लागी बबुआ काई जे हम एगो आग्रह करो जे भी लोग एजा बैठल बा जे रुपया पैसा हमरा के देता हम एक एगो आग्रह करब कि काजे ने रवा सब रुपया देनी हमरा से नाम गलती बोला गई त केहू खिसियाई ना ओतने काम करे के बाकी दोबारा रुपया भेजवा के अपन नाम सुधरवा ले हां जैसे में आधार कार्ड के नाम का बढ़ा जाता तो 200 लागत सुधर जाता ना हमरा कन्हैया चाचा जी बहुत बहुत रुपया के पुरस्कार हमरा कन्हैया चाचा जी तनी मंच पर चली आई अरवा के हम ना अब के हमारे चाचा जी माला पहना करवा के सम्मान करब त तनी मंच पर चली आई त ये जे भाव लागी बबुआ का कितना ही फुलवरिया में गंगा मैया कछ मछ घरियार ताही फुलवरिया में गंगा मैया कछ मछ घरियार आ कहत भिखारी कैली गंगा मैया उलटन के रहिया फिर दोबारा प्रधान जी के माला पहना के सम्मान करब जा हम ये ईश्वर से कामना करो जब कि रवा प्रधान में बानी अगला बार रवा विधायक बन जाई ओकरा आगे भगवान करस कि यहाँ के सांसद बन जाई मंत्री बन जाई मुख्यमंत्री बन जाई प्रधानमंत्री बन जाई सरकार गिर जाओ फेर आके पंचायती चुनाव लड़ी है परमहंस यादव जी के शिष्य बनी महंत यादव जी बहुत बहुत रुपया के पुरस्कार दिले बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन नमस्कार जय जयकार बा तो कहे के भाग यही जे मोटका में ही का नाच दिखाई लो आ कैसे यही जे मोटका में ही का मोटका के माने का बुझाई कि गंगा जी के पानी में हल्फा उठल बा तो होई का कही लोग का कि कहत भिखारी कैली गंगा मैया उलटन के माने बुझाई कि एकरा के मोटका कही लोग कि हल्फा उठल बा आ एकरे के में ही क दिलो क पाउटी में ले जाके कि कहत भिखारी कैली गंगा मैया उलटन के कहत भिखारी कैली गंगा मैया उलटन के कहत भिखारी कैली गंगा मैया उलटन के